ज्वजलपा। जि श्यामकृष्ण प्रजापति, भूमि अधिकार संरक्षण समितिया नायःया कथं चाहिँ थौंकन्हय् खुसिया मापदण्ड विरुद्धया चाहिँ थीथी कथं चाहिँ अभियान न्ह्याकाच्वनागु जुल। उके चाहिँ कन्हय् 5 बजे धुम्बाखेल दल्लु धायेमाल, दल्लु चोकय्, दल्लु चोक नाप चाहिँ थ्व धुम्बाखेल चोक धाइगु दु। 5 बजे चाहिँ झीसं थ्व सिटी जुलुस पिकायेत्यनागु जुल। अले आः मेगु धाःगु खःसा, आः थ्व सिटी जुलुसय् छाय् धाःगु किसिमं नं खँ पिहां वइच्वन। उकिया विषय चाहिँ झीसं चाहिँ छु ले धाःसा थ्वस्यां न्ह्यः नं छगू कथं विभिन्न किसिमं जातीय खलः पुचःपाखे वनाः चाहिँ व भेला नं तया। जातीय खलः पुचःपिन्त चाहिँ थ्व खुसिया मापदण्ड चाहिँ छु असर लाइ, खुसिया मापदण्ड यानाः चाहिँ झीपिं नेवाःत विस्थापित जुइ फइगु चाहिँ कारणत, गुलि नेवाःत चाहिँ विस्थापित जुइ फइ, अले व जातीय खलः पुचःया क्वहां वयेमाःगु कारण लगायत विषय चाहिँ व्यापक रूपमा छलफल यानागु जुल। व छलफल याःगु क्रमय् चाहिँ झीसं थीथी समयलय् चाहिँ विभिन्न अभियान नं न्ह्याका। गबलें चाहिँ थ्व कोणसभा याना, गबलें चाहिँ थ्व खुसि मापदण्ड व झीगु सरोकार धयाः चाहिँ व कार्यक्रम याना। अले लिपाया टाइमय् चाहिँ झीसं थ्व खुसि मापदण्डया विरुद्धय् खुसि मापदण्ड सम्पूर्ण रूपमा खारेज जुइमाः धयाः चाहिँ मसाल जुलुस नं पिकनागु जुल। धाःसा आः व पिकनागु झ्वलय् चाहिँ वःगु खँ अनुसार चाहिँ छु ले धाःबलय् यक्व मनूतय्सं ला थ्व खुसिया मापदण्डया विषय मस्याच्वन। झन्डै झन्डै पचासौं हजारौं मयाक चाहिँ छेँ चाहिँ झी नेवाःत लगायत चाहिँ आदिवासी जनजाति रैथानेतय्गु छेँ भत्के जूगु स्थिति जुल। धाःबलय् ठ्याक्क व हे चिजयात चाहिँ लिसा कयाः चाहिँ आः लिपाया टाइम छु जुल धाःबलय् छगू कथं चाहिँ सडक विस्तारं चाहिँ नेवाःत लगायत चाहिँ आदिवासी जनजाति रैथानेतय्गु चाहिँ विस्थापित जुल जुल। नापनापं चाहिँ छु ले धाःबलय् व विस्थापित जुइ बाकि दनिपिं मनूत व्यापार व्यवसाय नं विस्थापित याना यंकूगु हे जुल, मखु ला, क्रमिक रूपमा चाहिँ याना यंकूगु हे जुल धाःबलय् आः लिपाया टाइमय् चाहिँ थ्व छुं छुं कथं चाहिँ थ्व खुसि सिथय् च्वंपिं चाहिँ अत्याधिक रूपमा चाहिँ नेवाःत गु थासय् चाहिँ नेवाः बस्ती दु, व थासय् चाहिँ खुसिया मापदण्ड धाइगु हःगु जुल। व मापदण्डया खँ ल्हायेबलय् चाहिँ 2065 साल मंसिर 1 गते मन्त्रिपरिषदपाखें छगू निर्णय जुल। दक्वसिबें कम धाइगु सामाखुसि व टुकुचा 4-4 मिटर, करखुसि धाःसा 6 मिटर, अले बल्खुइ चाहिँ 9 मिटर लगायत चाहिँ अले दक्वसिबें अप्वः धाइबलय् बागमती, विष्णुमती, मनोहरा व हनुमन्ती खोला भक्तपुरय् दु। उके चाहिँ 20-20 मिटरया रूपमा चाहिँ मन्त्रिपरिषदं 2065 साल मंसिर 1 गते कायम याःगु जुल। आः थ्व विषयलय् चाहिँ झी अनभिज्ञ जुयाच्वनागु जुल। छाय् अनभिज्ञ धाःबलय् व विषय चाहिँ जानकारी मन्त झीत। व कार्यान्वयन याःगु नं मयाःगु नं जुल। धाःबलय् कार्यान्वयन मयाःगु चाहिँ खँयात कयाः चाहिँ झीसं चाहिँ थीथी थासय् चाहिँ मनूत नापलानाबलय् या अग्रजत नापलानाबलय् खँ छु सिधल धाःबलय् व कार्यान्वयन याःबलय् चाहिँ अत्याधिक नेवाःत चाहिँ विस्थापित जुइगु जुल, थन च्वंपिं रैथाने विस्थापित जुइगु जुल, थन च्वंपिं आदिवासी जनजाति विस्थापित जुइगु जुल। व हे जुलिं चाहिँ थन च्वंपिं मनूतय्त विस्थापित याये मज्यू धाइगु कथं चाहिँ नीति ज्वना वंपिं झीगु थःगु हे मनूत अन जनप्रतिनिधि जूबलय् टाइमय् चाहिँ रोके जूगु स्थिति जुल। नेवाः नुगः मरुम्ह, नेवाः धयाः नं नेवाः नुगः मरुम्ह मनूतय्सं चाहिँ छु ले धाःबलय् लिपाया टाइमय् सर्वोच्च अदालतं पुस 3 गते, 2080 पुस 3 गते आः थ्व पुनर्पाठ पिकाः जुल, तर निर्णय जूगु चाहिँ 76 सालय् निर्णय जूगु खनी। धाःबलय् उके चाहिँ 65 सालय् गु मन्त्रिपरिषदं निर्णय याःगु चाहिँ 4 मिटरनिसें कयाः 20 मिटर तक खः। उके थप 20 मिटर हानं चाहिँ व मापदण्डय् लाकेगु धाइगु कथं चाहिँ सर्वोच्च अदालतं निर्णय याःगु जुल। धाःबलय् पुलांगु 20 मिटरं झी पीडा जुयाच्वंगु अवस्था व झीसं व्यक्त मजुयाच्वंगु स्थिति, थप 20 मिटरया चाहिँ कारणं यानाः ला चाहिँ पूर्ण रूपमा चाहिँ विस्थापित जुइगु अवस्था, थनयागु चाहिँ झीगु गु घाँस बाँस कपासयागु चाहिँ छु अधिकारयागु विषय खः, व अधिकारं नं वञ्चित जुइगु अवस्था वये धुंकाः बादय् चाहिँ झीसं चाहिँ थीथी ख्यलय् लगे जुयाच्वंपिं पासापिं, थीथी संघर्ष यानाच्वंपिं चाहिँ विभिन्न अभियानय् लगे जुइपिं चाहिँ अभियानकर्मी, नापनापं अधिकारकर्मी, नापनापं चाहिँ थीथी ख्यलय् चाहिँ निःशुल्क रूपमा भोइस पैरवी यानाच्वंपिं चाहिँ वकिलतय्गु संगठन, नेवाःतय्गु वकिलतय्गु संगठन नेल्स धाःगु दु। वय्कःपिं नाप चाहिँ सरसल्लाह यानाः चाहिँ छगू कथं चाहिँ थ्व खुसिया मापदण्ड बिल्कुलै रूपमा चाहिँ झीत, नेवाः लगायत चाहिँ आदिवासी जनजातितय्त चाहिँ पूर्ण रूपमा विस्थापित याइगु योजना खः धाइगु कथं चाहिँ छगू निष्कर्ष पिहां वये धुंकाः बादय् उकिया विरुद्ध चाहिँ सशक्त रूपमा लगे जुइमाः धाइगु कथं चाहिँ छगू निर्णय जुल। अले व निर्णय जुइ धुंकाः बादय् चाहिँ झीसं थीथी समयलय् चाहिँ झीसं थ्व खुसि मापदण्डया विरुद्धय् चाहिँ झीसं थ्व अभियान चले यानाच्वनागु जुल। 12 गतेया चाहिँ सर्वोच्च अदालतया पेशी दु जुल। अले सर्वोच्च अदालतय् गु कथं चाहिँ आः पेशी तोके याःगु दु। व पेशी 12 गते तोके याःगु कारणं यानाः चाहिँ व 12 गते चाहिँ झीसं सामूहिक रूपमा थीथी कथं चाहिँ आः जस्तै कि भूमि अधिकार संरक्षण समिति धयाः चाहिँ स्पेसली झीसं कोर बस्ती नापनापं चाहिँ विष्णुमती, अप्वः थें विष्णुमती धयाः धायेमाल, नापनापं बागमती, अन वया करखुसी, थुके वया चाहिँ अन थ्व मनोहरा खुसि लगायत चाहिँ थीथी थासय् चाहिँ स्वापू दु। अन व स्वापू दुगु थासय् चाहिँ झीसं विभिन्न कथं चाहिँ थ्व अधिकार चाहिँ प्राप्ति यायेगु लागि, व खुसि मापदण्ड चाहिँ खारेज यायेगु लागि चाहिँ थीथी थासय् कमिटी नं निश्चय तइगु जुल। अले आः व झीसं यानाच्वनागु अलग जुल धाःसा थ्व हे खुसियागु मापदण्डयात कयाः चाहिँ बागमती करिडोरयागु चाहिँ संघर्ष समिति, अनं वयाः चाहिँ धोबी खोला संघर्ष समिति लगायत चाहिँ सडक तथा खोला मापदण्ड संघर्ष समिति लगायत चाहिँ थीथी पुचःत चाहिँ थ्व संघर्षय् चाहिँ दुबे जुल धाःबलय् व दक्वं संघर्ष समितिं चाहिँ संयुक्त रूपं चाहिँ 12 गते सर्वोच्च अदालतय् पेशी दुगु दिनय् चाहिँ झी संयुक्त रूपं चाहिँ प्रदर्शन याये धइगु चाहिँ घोषणा कथं चाहिँ 12 गते नं चाहिँ झीसं कार्यक्रम तइगु जुल। आः थ्व समस्यायागु समाधान धाःबलय् ला झीसं खँ ल्हानागु अनुसार चाहिँ थप आः थ्व सर्वोच्च अदालतं चाहिँ निर्णय जुइ धाःबलय् थप 20 मिटरयागु जक खः। धाःबलय् झीसं चाहिँ जु चाहिँ छु ले धाःबलय् थप 20 मिटरं चाहिँ मनूतय्त गुलि पीडा बिल, मनूतय्त गुलि दुःख बिल, व पुलांगु चाहिँ गु मापदण्ड नं उलि दुःख बियाच्वंगु दु। म्हिगः तक मस्यूगु जुल। मापदण्ड चाहिँ लागू मयाःगु स्थिति जुल। मापदण्डयागु नामय् कयाः चाहिँ डोजर छेँय् छेँय् हयाः चाहिँ डोजरं चाहिँ भत्के मयाःगु जुल। मापदण्डया नामय् कयाः चाहिँ खालि थाय् खालि यायेत चाहिँ उर्दी जारी मयाःगु जुल धाःबलय् लिपायागु चरणय् चाहिँ मापदण्डयागु नां कयाः चाहिँ खालि थाय् खालि यायेमाः धइगु किसिमं चाहिँ नेपाल सरकारयागु चाहिँ छगू कथं सम्बन्धित निकायपाखें चाहिँ उर्दी जारी याः। नाप नापं चाहिँ महानगरं डोजर ज्वना वयाः चाहिँ मापदण्ड लागू जग्गा चाहिँ खालि यायेमाः धयाः चाहिँ बिना मुआब्जा बिना क्षतिपूर्ति व कथं चाहिँ प्यले याना वंगु अवस्था जूगु कारणं यानाः व नं हानं चाहिँ झीसं चाहिँ क्षतिपूर्ति मुआब्जा कयाः नं छु याये, छाय्धाःसा व क्षतिपूर्ति मुआब्जा कयाः चाहिँ मेगु दूर दराजय् वनाः चाहिँ व्यापार व्यवसाय यानाच्वने फइगु अवस्था मरु। झीगु संस्कृति, झीगु जु परम्परा, झीगु चाहिँ रीतिरिवाज गु झीसं थ्व थासय् च्वनाः चाहिँ झीसं मानय् यानाच्वनागु खः। व मेथाय् वनाः चाहिँ मानय् याये फुगु स्थिति नं मरु। मुआब्जा क्षतिपूर्ति झीगु माग मखुत। अले कम से कम पूर्ण रूपं चाहिँ थ्व मापदण्ड खारेज जुइमाः। छाय्धाःसा व मापदण्ड छाय् खारेज ले धाःबलय् व मापदण्ड लगे याःगु कारण चाहिँ थ्व नेपाल सरकारं ब्यू सम्बन्धित निकाय व अधिकार सम्पन्न एकीकृत बागमती संविधान ब्यूगु अनुसार चाहिँ खुसि सिथय् फोहोर जुल, खुसि चिब्या जुल, खुसि मिचा यानाः चाहिँ मनूतय्सं छेँ दन धाइगु खः। तर व वास्तविक चाहिँ व खुसि मिचा यानाः छेँ दंगु खः या खुसि चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ मिचा याःगु धाइगु खँ चाहिँ झीसं सर्वे याना वनेबलय् चाहिँ छु सी दु ले धाःबलय् बागमती करिडोरयागु नामय् ला व खुसि लँ दय्कूगु ला नेपाल सरकारं खः, सम्बन्धित निकायं नं खः। धाःबलय् गन नं व लँ दय्केगु लागि आम जनसहभागिता ला अन मरु हे जुल। धाःबलय् खुसि सिथय् चाहिँ लँ जक मखु, खुसियागु नाप नापं खुसिया जग्गा नदी उकासियागु थासय् वनाः चाहिँ बगैँचा दय्कूगु ला नेपाल सरकार व सम्बन्धित निकायं नं खः नि। व पार्टीया ला झीगु गनं नं भूमिका मरु। तर अय्सां तबि नं चाहिँ इमिसं छु धाल ले धाःबलय् आः वनाः चाहिँ व दय्कूगु जक मखु, बगैँचा दय्कूगु थःगु थासय् दु, अन वयाः चाहिँ सम्बन्धित स्थानीय वडा भवन नं दय्काच्वंगु दु, सम्बन्धित थीथी संघ संस्थायागु नेपाल सरकार मातहतया थीथी संघ संस्थायागु भवनत नं बने जुयाच्वंगु दु, वडा भवन नं खुसि हे बने जुयाच्वंगु दु। तर आरोप चाहिँ छु लगायत ले धाःबलय् खुसि मिचा यानाः चाहिँ छेँ दय्कल, व जुलिं चाहिँ व खुसियागु चाहिँ मापदण्ड लागू चाहिँ थाय् खालि यायेमाः धइगु कथं व वःगु जुल। व खँ नं चिरे यायेमाःगु चाहिँ थौंयागु आवश्यकता जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं थ्व अभियान न्ह्याकाच्वनागु स्थिति जुल। थ्व कन्हय् 5 बजे धुम्बाखेल चोक, अथे धाःबलय् हानं छकः लुमंके दलुइ चाहिँ 5 बजे सकलसित चाहिँ थ्यंकादीत इनाप यानाच्वना। नाप नापं चाहिँ गुलि नं किसिमं चाहिँ 12 नम्बर वडा, 13 नम्बर वडा लगायत चाहिँ 12 निसें चाहिँ झन्डै झन्डै 19 नम्बर वडा तक चाहिँ थ्व पेरिफेरी चाहिँ दुगु कोर बस्तीयागु पेरिफेरी चाहिँ एकदम अत्याधिक रूपं चाहिँ झी नेवाःत सिधइगु अवस्था जूगु कारणं यानाः चाहिँ व कन्हय् व छगू कथं जागरण याः, अन चाहिँ न्ह्यलं चाय्काच्वंपिन्त चाहिँ थनेगु लागि चाहिँ झीसं व सिटी जुलुस पिकायेत्यनागु जूगुलिं सम्बन्धित स्थानीय मनूतय्सं थुपिन्सं थुके थुल, मथुइकीपिन्त नं थुइकेगु लागि, सम्पूर्ण रूपं चाहिँ न्याय प्राप्तियागु लागि चाहिँ अभियानय् वनाच्वंपिं सकलसित चाहिँ कन्हय् चाहिँ 5 बजे सिटी जुलुसय् चाहिँ उपस्थित जुयादीत इनाप यानाच्वना। अले 12 गतेयागु लागि चाहिँ सम्पूर्ण रूपं चाहिँ थ्व हानं सर्वोच्च अदालतयागु चाहिँ व गुगु कथं चाहिँ निर्णय जुइत्यंगु दु, खुसि मापदण्डयागु विषय, थप 20 मिटरयागु विषयलय् व खारेज यायेगु लागि चाहिँ बल पुगे जुइगु लागि, मतलब छाय्धाःसा थुकिया न्ह्यः नं चाहिँ छगू कथं चाहिँ दुई तिहाई बहुमतयागु सरकारं गुथि विधेयकयागु हल, व विरुद्ध चाहिँ झीसं मण्डलाय् चाहिँ छगू मास चाहिँ क्वहां वनाः चाहिँ व विधेयक चाहिँ लित कायेकेत चाहिँ सफल जुल। अथे धाःथें चाहिँ कन्हय् 12 गते वनाः चाहिँ छुं जुयाः चाहिँ झीसं अथे मास क्वखाये फुगु स्थिति वल धाःसा चाहिँ झी नेवाःत थःगु थासय्, झी नेवाःत जक मखुसें आदिवासी जनजाति रैथानेत चाहिँ थःगु थासय् विस्थापित जुइ म्वाःलिगु कथं चाहिँ सर्वोच्च अदालतं निर्णय याइगु झीसं आशा कासें चाहिँ व 12 गते जुइगु कार्यक्रमय् उपस्थित जुइत चाहिँ इनाप यानाच्वना।